नमस्कार आप सभी को मेरे यूट्यूब चैनल में AKS ऑफिशियल 89 में मैं आपको आज एक बहुत ही प्यारा भजन सुनाने जा रहा हूँ। जो भजन आपको आज के समय में हर परिवार में, हर घर में आज जो व्यतीत हो रहा है, यानी उसके ऊपर मैं एक भजन सुनाने जा रहा हूँ। जिस भजन का बोल है, समय पे काम ना आवे भलाई हित कैसन बा। तो चलिए मैं अपना इस भजन को प्रस्तुत करता हूँ, और अगर आपको अच्छा लगे तो हमारे वीडियो को ज़रूर लाइक भी करें, शेयर भी करना ना भूलें, और हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें। और ज़्यादा से ज़्यादा आप लोग इस भाई को सपोर्ट करें, ताकि ऐसा भजन और मैं डालने का कोशिश करूँगा। आपका एक लाइक और एक सब्सक्राइब से मुझे वीडियो बनाने का मतलब पॉजिटिव एनर्जी मिलता है, मोटिवेट होता हूँ, और वीडियो मैं डेली बना के डालता हूँ। तो चलिए मैं शुरुआत करता हूँ, ज़्यादा टाइम वीडियो का लंबा नहीं ले जाऊँगा। तो सीधा मैं भजन के ऊपर आ रहा हूँ। चलिए भजन को बोल जैसे मैं बता दिया हूँ कि समय पर काम ना आवे भलाऊ हित कैसन बा। समय पर काम ना आवे भलाऊ हित कैसन बा। समय पर काम न आवे भलाऊ हित कैसन बा। बड़े दुख मोह मोड़ लेबे, बड़े दुख मोह मोड़ लेबे भलाऊ मित कैसन बा। समय पर काम न आवे भलाऊ हित कैसन बा। खबरिया आज देता जा विदाई हो गईल राजा। खबरिया आज देता जा विदाई हो गईल राजा। न बुझलस दुख जन जन के, न बुझलस दुख जन जन के भलाऊ रजनीत कैसन बा। न बुझलस दुख जन जन के भलाऊ रजनीत कैसन बा। समय पर काम न आवे भलाऊ हित कैसन बा। कई के प्यार में बाधा तो काहे बदले इरादा। कई के प्यार में बाधा तो काहे बदले इरादा। बुढ़ापा में भूल जाला भलाऊ प्रीत कैसन बा। तो छल से होत महाभारत जीते बाला बिहारत बा। तो छल से होत महाभारत तो जीते बाला बिहारत बा। लड़ाई में जब छल भइल भलाऊ जीत कैसन बा। लड़ाई में जब छल होई भलाऊ जीत कैसन बा। हरि के हाथ लिखल बा, प्रभु के हाथ लिखल बा। जवन बतिया हकीकत बा, प्रभु के हाथ लिखल बा। जवन बतिया हकीकत बा। हकीकत भावना झलके भलाऊ गीत कैसन बा। हकीकत भावना झलके भलाऊ गीत कैसन बा। समय पर काम न आवे, समय पर काम न आवे भलाऊ हित कैसन बा। समय पर काम न आवे भलाऊ हित कैसन बा।